बाबजी प्रणाम। हाँ, खुश रह खुश रह। बाबजी रउआ से एगो बात कहे के रहला। हाँ कह, का बात कहे के बा? बाबजी, हैप्पी वैलेंटाइंस डे। ई वैलेंटाइन डे का होला हो? ई एगो दिन मनावल जाला, मने जे जेकरा से प्रेम करेला नु वो ओकरा के कहेला हैप्पी वैलेंटाइंस डे। अच्छा, तो तू हमरा से प्रेम करेला बहुत? हाँ बाबजी, करेनी ना। बहुत प्रेम करेनी रउआ से हम। लबराई तनी कम बोला। प्रेम रही तो हमार बात सुनता, हमरा देखावल रास्ता पर चलता। बाबूजी ई रउआ काहे कहतनी? हम कौन बात नहीं सुनले आज ले राउर? कौनो बात नहीं कर सुनले आज ले हमार तू। 10 में कहनी 95% ले आव तो तू 90% ले अइला। बरहुआ में कहनी जे मैथ आ बायोलॉजी दोनों ल तो तू खाली मैथ ल ला। ओकरा बाद कहनी जे आईटी कानपुर जा, तू आईटी बम्बई चल गईला। ओकरा बाद कहनी जे यूपीएससी निकाला, आईएएस बना, तो तू लगला स्टार्टअप करे। अब कहता रहे जे क्या करेंगे, स्टैंड अप कॉमेडी करेंगे। ई कौन बात भइल हो? स्टैंड अप कॉमेडी कइल तो हमार पैसा ना। उतना पैसा ना स्प्लेंडर के चक्कर में नहीं पड़ना है, समझे ना। जाइए जाकर के अंदर चुपचाप बैठ के यूपीएससी का तैयारी कीजिए। आज जिस दिन यूपीएससी निकलेगा उस दिन हमको हैप्पी वैलेंटाइन डे कहिएगा। उसके पहले आपसे हम बात नहीं करेंगे। जाइए।